अउ बाली अउ सुग्रीव, अउ अगर पद के दृष्टि से देखा जाए ना ये मानस में, तो तीन भाई के कथा आथे मानस में, पद के दृष्टि से देखा जाए। कौन कौन? सबसे पहली आथे यही बाली अउ सुग्रीव जी के। बाली अउ सुग्रीव, बाली के जब मरण के समाचार आथे, जइसे सुग्रीव ला लगथे कि बाली अब नइ हे, ओला मय दानव जेन हे मार डरिस हे, का करथे, वापस आथे। वापस आथे ना त प्रजा मन कथे सुग्रीव ला कि ये सिंहासन सूना हे अउ सूना सिंहासन शोभा नइ देवय, राजा ला होना चाहिए। सुग्रीव का करथे, जे सिंहासन में बाली बइठत रहिस ना, बाली के बाद उही सिंहासन में बइठ जाथे। बाली ला जब यहाँ भगवान राम जी मार रथे, ओकर बाद भी सुग्रीव वो सिंहासन में बइठथे। एक भाई होइस कोन? रावण अउ विभीषण। रावण के मृत्यु के बाद भी विभीषण वो सिंहासन में बइठ गे रावण के जगह। अउ एक भाई हे मानस में कोन? भगवान राम जी अउ भरत जी महाराज। जहाँ भरत जी ला अधिकार दिए जाथे कि कथे भरत, तैं ये सिंहासन में बइठ, लेकिन भरत जी जेन अइसन भाई आय कि अपन भाई के सिंहासन में नइ बइठिस। अइसन प्रेम, ये मानस हमला सिखाथे कि भाई भाई के प्रेम कइसे होना चाहिए। आज दो भाई के बीच युद्ध होना हे। काकर बीच? त बाली अउ सुग्रीव, जेला दोनों के बीच लड़ाई बताए गे हे। अउ ये वही बाली सुग्रीव आय, जेन कभू के दिन में एके संग खेले कूदे, एके थारी में खाए, एके संघरा नहाए खोरे, एके संघरा सरी चीज करे, लेकिन आज अइसन बैरी दुश्मन बन गे हे। कारण का हे? आवो, सबो ला जाने के प्रयास करथन एक सुंदर से भजन के बाद। बोल सियावर रामचंद्र की जय।